चीज बड़ी है मस्त मस्त, तू चीज बड़ी है मस्त। हाँ, भाजी पाला है, बाजार में लेके भाग मड़ा के बेच डर। तू चीज बड़ी है मस्त मस्त। कहाँ गे रेहेस ते ह? चुंदी कटवाए ल गे रहेंव। अब मोर चुंदी कटवाहूँ ना, देखबे लोगन मन अइसने कही, तोर से 10-12 साल छोटे लगथों कहिके। तेकर ले मुड़वा हुक नइ आतेस पापा। अभी जनम धरे तइसे लगतेस। 666, 999, 666, 999, 666, 999, 666, 999। तैं ह कोन गाँव रहिथस रे, मैं ह नइ तो जानों ना, टूरा तोर नाव बता दे ना, टूरा तोर नाव बता दे ना। 15 परत ले बता डरेंव भैरी कहीं के टूरी, तोर कान नी सुनाय का? प्रदीप कोठिया मोर नाव हे अउ जंजगिरी मोर गाँव हे, जान ले हाँ। का करत हस रे ते हा? मुरकू फोर के खात हों। त कोन अइसने पथरा मुरकू ल फोर के खाथे? मम्मी बना दिस ते मुरकू फोर के खाए जाथे। अमेजिंग। अरे बेटी, अइसे नहीं किहिस होही रे, मुरकू ला तेल में फोर के खाए जाथे किहिस होही, त पथरा में फोर के खाही। हे भगवान, का करों ये लइका कथों मैं तो। ते फोर भगवान, फोर, फोर, जइसे फोरना हे वइसे। सुन तो जी। हाँ दामिनी। ए पैसा रख तो। अरे वाह, का बात हे दामिनी, भारी कन पैसा सकेल के रखे हे, मोर बर रखे हो बस ना। ज्यादा खुश मत हो, एल बदला के 2000 के नोट लाना हे। अरे भकनन, 2000 के नोट बंद हो गे, मालूम हे तोला? मालूम हे, मालूम हे। काली मोर सहेली मन हा बैंक जात हे 2000 के नोट ला बदले बर। त मोर कर एको ठन नइ हे, त मोर बेकार नइ लगही जी? सही बात हे भाई, शरम। भोकवी बोदा हो, ओतना पढ़े लिखे कस दिखथो, अउ 13 तक गिनती आथे। कोदो देख पढ़े हो का? एकर ले दीदी, आजकल के टूरा मन ला नवा कुर्ता, नवा पैंट अउ टाई होना, सुते बर चारपाई होना, ओढ़े बर रजाई होना, खाए बर मलाई होना, दाढ़ी बनाए बर नाई होना, हैं, पहड़ी पोई बाई होना, फेर रोगहा मन ला दाई नहीं होना। पापा, पापा, अक्ती तिहार में का होथे? अक्ती तिहार में बेटी किसान मन के किसानी के नवा दिन के शुरुआत होथे। अउ पुतरा पुतरी ठट्ठू मट्ठू के बर बिहाव करथे बेटी। त पापा, तोरो करबो ना ठट्ठू मट्ठू बर बिहाव? त मोर तो हो गे बेटी बर बिहाव। त का होई पापा, चलो कर दे सन काकरो संग। भगवान, पुतरा पुतरी अउ इंसान में अंतर होथे रे। ये तो मोर समाज अलग करवा देबे तइसे लगथे। वो गुप चुप मजेदार, ले ले वो गुप चुप रसदार। हाँ, हाँ, तोर ददा कमा कमा के भर दे हे ना, तेल खा खा कुरकाही। तेरे काहे के बेचा कहा हो, खा ले रे गुपचुप मजेदार। हे भगवान। पापा, पापा, मैं ड्राइंग में पहला हूँ। हाँ, हाँ, ठीक हे, ठीक हे। कुछ तो ऐसे होता जाने मानो मेरिट लिस्ट में तोर नाम आ गे हे। वाणो, वाणो, देख बेटा, मैं हमर मोहल्ला के ना अध्यक्ष बन गया। हाँ, हाँ, खुश तो ऐसा होथस कि विधायक के टिकट मिल गया। बदला इससे लिए जा। अल्लाह के नाम पे दे दे बाबा, कोई तो इस गरीब को रहम करो। ये ले 1। इधर आ, इधर आ। 1 रुपया देता है हरामखोर, 1 रुपया देता है, गरीब का मजाक उड़ाता है। भगवान, कुछ तो खाने को दो। इधर आ, इधर आ, इधर। हरामखोर केला देता है, केला देता है हमको। हे भगवान, कुछ तो खाने को दे। ये काय आइसक्रीम बरोबर दे हस भगवान? थू। चारों पहर तोल प्यार करत रही वो, है ना? काम बूता ओकर ददा करही। हाँ। प्यार करते रही बस, ये पेट भर जाही में। मैं ह तोर सरही, अउ मैं ह तोर सरहा, तोर मोर जोड़ी हो जाही अलकरहा। यहाँ का गर्मी हे दाई, कूलर, पंखा, एसी घलो काम नइ करत दाई। यहाँ का जाड़ दाई, रजाई कतरी गोदरी काम नइ करत। हे भगवान। का जाड़ हे, का जाड़ हे तोला? का गर्मी हे, का गर्मी तो? ते कहाँ रहिथस? मैं ह कश्मीर में रहिथों, यहाँ बर्फ गिरत, मैं जानहूँ मोला। ते कहाँ रहिथस, आय? ते कहाँ रहिथस? मैं हा राजस्थान रहिथों। अरे, चुचरू नहीं करे जाए बेटी, अच्छा बात नो हे। मोर उम्मा ने पापा चुचरू करे। अमेजिंग। अच्छा बात नो हे बेटी, नहीं करना चाहिए। तू दूसरा लड़की मन सन वीडियो बनाथस पापा, मम्मी सन नहीं बनास। ते ठूसे रहा भगवान, ठूसे रहा, ठूसे रहा। भगवान गलती होगे महतारी। चंदा रे, ए रे मोर चंदा, बन जा मोरे दिल के रानी, हाँ, बन जा मोरे दिल के रानी। ए रे बाबा, ज्यादा कंफ्यूजन में नहीं डालने का, पहले क्लियर करने का। चंदा लड़की है या लड़का? कोई चंदा को मामा कहता है, कोई लड़की चंदा नाम का रहता है, है ना? थोड़ा बहुत भी अपन को कंफ्यूजन नहीं चाहिए रे बाबा। कंफ्यूजन पूरा दूर करने का रे बिड़ू, नहीं तो ठोक डालेगा। हाँ, समझा? पापा, पापा, कार्टून लगा ना। अरे बेटा, ये उम्र में कार्टून नहीं देखे जाए भाई। तोर अतना बड़े बेटी, हमन नान नान रान ना त गिल्ली डंडा, डंडा पिचरंगा, भौरा बाटी, ये सब खेलन बेटी। ये उम्र में कोई आर्टून कार्टून देखे के? नान चुक रे, आमा तोड़े गे रहे हस। आमा पेड़ गिरे, सबो ला झर झर ले टूट। तो मुझे आमा तोड़े ला। हे भगवान, लइका। सिलपट्टी मा किस्मत ला लिख रे वल्ली, लोढ़ा ला सिल मा घसी, धनिया बंगाला ला पीस रे वल्ली, नून मिर्चा ला बने चीस। कोठिया राज झुकेगा नहीं साला, भले एक अंगूर रेंगेगा। तो तोर तो बर्थडे हो गए बेटी। अरे बेटी, मैं शनिवार के एकर सेती मनाओं, रविवार के लोगन मन ला समय नहीं मिले। अब मोर हिजगा करबे ते रे। दुनिया में तीही बस व्यस्त आदमी हस भगवान, तोर से व्यस्त कोनो नहीं हो। चल मनाबो तोर बर्थडे, धर केक लेला। नान चुक रे हे, आमा तोड़े गे रहे हे। पेड़ ले गिरे, सब डार झर झर ले टूट गे। अरे मार ना रे बेईमान एती ला, 10 घंटा लगा डरे तेरे कहाँ बेचा कहा। अरे ऐसे मार ना रे, कल बॉडी हने दिखा दो ओतका दूर। अरे बॉडी ल मार ना रे बेईमान, बॉडी ला, बॉडी ला। अरे ये तो काटो है रे भाकानन। ये कैसे करबे रे? यहाँ मार ना रे, यहाँ मार। के पावन माटी ल प्रणाम करत अपन रचना के शुरुआत करे के प्रयास करत हूँ। आप मन के आशीर्वाद, मया दुलार के अपेक्षा। हाँ, जान रहे हो, हाँ। पहला मीटिंग। पाछू में बैठे एक झन बालोद से आए हमर, गोरा चिट्ठा एकदम। ए, चुम्मन। देख के जान डरू इसने। लरा जरा भांटो आए। मुंह बोला भांटो, बड़ बोला नहीं कहा, मुंह बोला भांटो। बालोद से आए हे। वो कहे रिहिसे मोर बारे में झन लिखबे कहिके, मैं कहेंव ठीक हे, नहीं लिखूं। तो तो याद आगे पुराना दिन। ओकर एक झन सुंदर बहिनी रिहिस, सारा भाटो के चलथे, सुंदर अकन बहिनी रिहिसे। ओकर रचना ला अउ सुंदरता ला पिरोय के प्रयास करेंव। करीब 15 साल तो इसने निकल गे ओमे। पढ़े बर समय मिलत हे 15 साल बाद, तो रचना घलो वइसने रहिसे ओकर सुंदरता। लिखना भाई, हमर असन हास्य वाले ला श्रृंगार के समझ नहीं आय, है ना? तो श्रृंगार वाले मन समझ आही। तो रचना में बड़ा मिठास हे, सुनहू, रस हे। ढोड़िया कस तोर बाल, अउ खपरैल कस तोर गाल, तोर चुंदी मा कसम, तोर का कहना रे, मोला तोर दिल मा रहना हे। ढोड़िया कस तोर बाल, अउ खपरैल कस तोर गाल, तोर चुंदी म जुआं के माड़ मा, मोला तोर दिल मा रहना हे। शानदार प्रदीप। तोरे अंग, पंक्ति सुनो, ओमे अउ ज्यादा मिठास हे, सुंदरता का वर्णन हे। तोरे अंग सुघर कोइला, जिठरी कस करे सिंगार। तोरे अंग सुघर कोइला, जिठरी कस करे सिंगार। कौआ कस गुत्तुर बानी, कौआ कस गुत्तुर बानी, भैंसी कस करे गोहार। तोर सूरत खबले सूरत, तोर सूरत खबले सूरत, आय करके गदही सवार। ढोड़िया कस तोर बाल, अउ खपरैल कस तोर गाल, तोर चुंदी म जुआं के माड़ मा कसम, तोर का कहना रे, मोला तोर दिल मा रहना हे। मंजन के अइसे घिसाई, जस दांत में रच गे काई। मंजन के अइसे घिसाई, जस दांत में रच गे काई। हंसिया कस नाक हे धारी, तोर मुंह ह सउघे खाई। हंसिया कस नाक हे धारी, तोर मुंह ह सउघे खाई। जतका ओइरबे ओतना दरथस, जतका ओइरबे ओतना दरथस, जस जांता कस तोर दांत। ढोड़िया कस तोर बाल, अउ खपरैल कस तोर गाल, तोर चुंदी म जुआं के माड़ मा कसम, तोर का कहना रे, मोला तोर दिल मा रहना हे। अंतिम पंक्ति, सुंदरता के ज्यादा वर्णन घलो नहीं कर सकूं। पहिरावा अइसे हावे, माछी के लगे कतार। पहिरावा अइसे हावे, माछी के लगे कतार। तोर अंग भकरैन महके, तोर अंग भकरैन महके, रे नाक ले गोंद के धार। तोर रेंगना, तोर मटकना, तोर रेंगना, तोर मटकना, लागे छेरी कस तोर चाल। ढोड़िया कस तोर बाल, अउ खपरैल कस तोर गाल, तोर चुंदी म जुआं के माड़ मा कसम, तोर का कहना रे, मोला तोर दिल मा रहना हे। जोरदार ताली मिल जाए त। कवि जइसन देखथे तइसन लिखथे, कवि कतना म बिकथे त कवि सम्मेलन में दिखथे। बड़का कवि के बड़का नाम, बड़का कवि के बड़का नाम, छोटका कवि के छोटका नाम। बड़का कवि के बड़का सम्मान रथे, छोटका कवि के छोटका सम्मान रथे। तो प्रयास करत हों। अच्छा प्रयास कर। भांटो के मुड़ी में का हे, बाल कम रहिस हे, तो ओकर बर लिखे रहेंव नाम वाले। सिर में ना बाल है, खोपड़ी कंगाल है, सिर में ना बाल है, खोपड़ी कंगाल है। आजा सांवरिया, आ, आ, आ है। मुड़ी मा चुंदी ला उगा हो, मुड़ी मा चुंदी ला उगा। क्रीम भरमार हे, पाउडर महकदार हे, क्रीम भरमार हे, पाउडर महकदार हे, अंग ले दुर्गंध ला भगा है, मुड़ी मा चुंदी ला उगा हो, मुड़ी मा चुंदी ला उगा। समोदा के गौरवशाली इतिहास बने बर जात हे। पिछले दो पंचवर्षी में देखत आत हों कि डॉक्टर मन ह इहाँ सरपंच बनथे। भगवान जाने का सूजी पेलथे, भगवान कसम, भगवान जाने का सूजी पेलथे। चुनाव समय में सबे वोट ला अपने तन पेलथे। पिछले वाले सरपंच रहिसे, अभी के अउ बड़े वाला हे, एसपी, सरपंच पति। तो बढ़िया बात हे, गौरव के विषय हे। इहाँ के गौठान में देखे हों हम, दारू भट्ठी रहिस, वइसने कोती ज्यादा ध्यान जाथे हमर मन के दारू भट्ठी डहन। तो दारू भट्ठी के आगे में गौठान रहिसे, रोड भारी सुंदर, एकदम कोमल मखमल बरोबर बिछे रहिसे। अउ बेचारा पियइया मन ज्यादा शिकायत भी नहीं करे। चलत सरकार ओकरे से, सरकार ओकरे से चलत भाई, आबकारी से। लेकिन वो बेचारा मन दिक्कत भी नहीं करे, अपन अर्थव्यवस्था में जतना सहयोग करना हे करथे, रोड वोड के अपेक्षा नहीं करे। भारी ही दिखादा करा हे, बगल में गोठान रहा हे। अब गोठान अध्यक्ष इहाँ के हरे, कहाँ के हरे नहीं जानों भाई, गरवा बीमार रहिसे, बीमार गरवा त लाना रहिस गाँव में, त गाड़ा बइला में जोर के लात रहिसे, अउ वहू ह जमनऊ रहिस, 2-3 महीना में जमन जतिस अइसन रहिसे। तो रोड अतेक मखमल अउ बराबर रहिसे कि ओला इलाज करे बर इहाँ तक लइस ना, मतलब दारू भट्ठी हे भी कर, दारू भट्ठी सामने में लात ले वो गाय ह जमन गे। कतना मखमली टाइप रहिसे सोच ले, 3 महीना पहिली गाय जमन गे। अतेक सुंदर रोड। हमर इहाँ के काहे विपक्षी मन, राजनीतिक बात नहीं करना चाहिए, लेकिन करे जाथे, काय करबे, कवि हन, बोले ल पड़थे। विपक्षी मन भारी अभी हमर सरकार, छत्तीसगढ़िया सरकार के भारी विरोध करथे। छत्तीसगढ़िया सरकार के विरोध करथे। रमन सिंह जी कहत रहिसे, ताम्रध्वज साहू जी एकदम मीठ गोठियाथे, त तोला कोन मना करे? कहू गोठिया। नहीं, तभो ले अतेक मीठ गोठियाथे, अतेक गुत्तुर गोठियाथे, डर लगथे साले के चूना चाप दिही कि करे। चूना चाप दिही, डॉक्टर आदमी पाउडर लगा। 15 साल ले वहू मन लगाए, तहू मन गोठिया मीठ मीठ। डॉक्टर आदमी पाउडर लगा दिया, मार दी। ओकर बाद कहत रहिसे, नहीं, वहू बात नहीं हे, त का बात हे? बोलत रहिसे, अउ घर में कार्यक्रम रहिस, छट्ठी कार्यक्रम, चाय बने रहय, इसने डबका चाय निकाल दिस, शक्कर डालबे नहीं कर रहय। तो अतेक मीठ गोठियाथे, अतेक मीठ गोठियाथे कि गोठियात गोठियात लोगन मन ह समझे नहीं पाए, चाय में शक्कर नहीं रहिस, तभो ले मीठ एक चपचपात ले रहिस कर। तब ये साले के महूँ सोचत हों, हर कार्यक्रम में मंत्री जी ल बुलाओं, मीठ मीठ गोठियाय ल बोलों, चाय शक्कर, शक्कर तो बाँची दादा। बहुत मीठ गोठियाथे हमर गृह मंत्री जी ह। अउ भारी पारिवारिक संबंध घलो बनाथे, ओकरो बारे में कथे विपक्षी। पारिवारिक संबंध बनाथे त का नी बनाही दादा, तहू मन तो बनाओ 15 साल में। नहीं, मैं कथों अतेक पारिवारिक संबंध बनाही, फिर साले के ला ओकर परिवार ल जिला घोषित करे ल पड़ जाही। अरे, त तोला का पीरा हे? तहू बनवा अलग-अलग जिला, वहू बनवा हे। नहीं, फिर भी, हाँ, ठीक। ओकर बाद छत्तीसगढ़ में सरकार बन गे कांग्रेस के, वहू विरोध। आबकारी में एला बना दिस, ओमे ओला बना दिस, त कोन ला बनाना रहिस? अजय चंद्राकर ला? आबकारी में अपन सरकार के बनाही दादा, अउ छांट के बनाही। जेकर जैसे काम, जेकर जैसे गुण, वैसे मंत्रालय दे। अब आबकारी में गृह मंत्री जी ल दे कही ताम्रध्वज साहू जी ला, हैं? संस्कारी आदमी हो, हैं? संस्कृति विभाग वाले आदमी, हैं? ओला आबकारी थमा दिस त शोभा ही हो। आबकारी आदमी आबकारी वाले के लगथे, मस्त बिचारा बढ़िया देखथे लखमा जी ह। हर चीज के चीज चखा के सब चीज ला एकदम कंप्लीट होथे, ओके देथे, तब होथे शुरुआत। ताली बजाए करो दादा। चीज चखा के देथे कि बोले लगथे। सांस नहीं ले, मैं तो इसने ले डरथों, लेकिन ताली बजाथे तो ऊर्जा मिलथे, लगथे कि सुनत हे, नहीं पता तो नहीं चले। भांटो जी के बात आ रहिस हे तो ओकर बहिनी के सुंदरता ल लिखे हों, तो ओकर बाद एक कन अउ कम हो पड़े। कितना भयंकर चेहरा, कितना भयंकर चेहरा, कतना डरौनी आँखी, कितना भयंकर चेहरा, कितना डरौनी आँखी, अतना डरौनी आँखी हे, अउ मुँह ले टपकथे लार। कुदरत ने बनाया होगा हबरस ले तुझे मेरे यार, कुदरत ने बनाया होगा हबरस ले तुझे मेरे यार। चार चल दिस अउ मुन्नी ह बदनाम होगे, तभो ले हमर ये भारत देश के अब्बड़ नाम होगे। शीला ससुरार चल दिस अउ मुन्नी ह बदनाम होगे, तभो ले हमर ये भारत देश के अब्बड़ नाम होगे। सकीना के जवानी म झुर्री आगे, सकीरा के जवानी म झुर्री आगे, जलेबी बाई के मुँह कान पेपड़ा गे। सकीरा के जवानी म झुर्री आगे, जलेबी बाई के मुँह कान पेपड़ा गे, अमर के टूरी अमथोनी सन पकड़ा गे। अमर के टूरी अमथोनी सन पकड़ा गे, अकबर के दाई ल धर के जगीरा भगा गे। बेबो के कपड़ा पहिरे ल देख के, बेबो के कपड़ा पहिरे ल देख के ओकर बाप के आँखी जाम होगे, तभो ले हमर ये भारत देश के अब्बड़ नाम होगे, तभो ले हमर ये भारत देश के अब्बड़ नाम होगे। इहाँ के साधु बाबा मन राजनीति के दलदल म झपा गे। इहाँ के साधु बाबा मन राजनीति के दलदल म झपा गे, जम्मो दुष्कर्म म एकर चिखला ह सना गे। आम ह खास अउ खास ह आम होगे, आम ह खास अउ खास ह आम होगे, कलजुगी महामारी म सबके सट्टा बट्टा जाम होगे। अड़हतिया ढोंगी बेईमान मन इहाँ के सुल्तान होगे, अड़हतिया ढोंगी बेईमान मन इहाँ के सुल्तान होगे, तभो ले हमर ये भारत देश के अब्बड़ नाम होगे, तभो ले हमर ये भारत देश के अब्बड़ नाम होगे। लखपति होगे मंत्री, देश होवत कंगाल, सत्ता म बइठे चोर अउ चंडाल, सस्ता होगे दारू, महंगा गे पानी, सस्ता होगे दारू, महंगा गे पानी, पइसा पूरा चरबन बर बीड़ी लेवत उधारी, पइसा पूरा चरबन बर अउ बीड़ी लेवत उधारी, लाचार ल रौंदत हे व्यापारी, एक घटना सरेआम होगे, तभो ले हमर ये भारत देश के अब्बड़ नाम होगे, तभो ले हमर ये भारत देश के अब्बड़ नाम होगे। बोबला मन चाटत हे नौकरी, बोबला मन चाटत हे नौकरी, अउ जवान मन बेरोजगार, लांघन टांगत हे गरीबी, विलायती कुकुर लेवत हे ढकार। बोबला मन चाटत हे नौकरी, अउ जवान मन बेरोजगार, लांघन टांगत हे गरीबी, विलायती कुकुर लेवत हे ढकार। किराया के खोंदरा म चलत हे सरकार, किराया के खोंदरा म चलत हे सरकार। का करबे अब पढ़ लिख के, का करबे अब पढ़ लिख के, डिग्री गुठलू के दाम होगे। का करबे अब पढ़ लिख के, डिग्री गुठलू के दाम होगे। तभो ले हमर ये भारत देश के अब्बड़। संगवारी मन ला जय जोहार, मैं प्रदीप देशमुख कोठिया आपके बीच बढ़िया से बढ़िया, सुग्घर से सुग्घर गीत कविता आप मन के बीच लेके आत रहिथों। अउ अइसने आते रहूँ, आप मन के मया दुलार अइसने मिलते रहय। अउ मोर चैनल ला यदि आप मन सब्सक्राइब नहीं कर पाए हो त सब्सक्राइब जरूर कर लेहू। अउ मोर जतना भी वीडियो होही पसंद आत होही त लाइक, शेयर, कमेंट जरूर करे करो। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़, जय जोहार संगवारी हो।